हाय, माटी में क्यों खेलण लाग रही है तू? अर ऊपर तै घाम में बैठी। बाबू। हाँ भाई। हम खेत में गेड़ा मार के आवां हां, बिहारे लाग रहे हैं, खाद खूद गेरे हैं। 10 बज रहे हैं, यो कोई टाइम सै खेत में जाण का? के करोगे इब? वो जा रहा रे। जा तो रहा है माँ, फिर आज मेरी छुट्टी है, के करूँगा, जा आऊँगा मैं भी। फिर तू चल्या जा, या बहू के करेगी? इन बाळकां नै संभाल लेगी, आज छुट्टी सै इनकी, खून पीवेंगे सारा दिन म्हारा। माँ, मेरा सर सा घूमै था, मैंने सोची कि इनकी गेल्यां खेत में चली जाऊँ, थोड़ा जी और सा हो जावे, और आते आते ला के रोटी ले आऊँ। ठीक सै, जाण दे, बाळकां नै आप ही संभाल लेंगे। इसनै तो बहाना चाहिए बाहर जाण का। कुण से दिन तू चूल्हे पर रोटी पोवै बेबे? सारा तो गैस फूकै सै। तो माँ, जावां के नहीं? जा भाई, क्यों काम करो हो? जाणा तो सै ए थमनै। हाँ जी। 10 बजे सैं, 1-1.5 घंटा में उल्टे आ जाइयो, कदे उड़ै बैठे रहो, रोटी भी पोणी सै के। कोस चाली कोनी, तिसाई मरगी। सवेरे चाय गेली परांठे खाए थे, तावळी ए भूख लाग गई। फिर दिन में भूख ना लागै? एक परांठा खाया था, सारा दिन उसे में चलाए जाऊं काम। ये छोरी नै संभाल ले। ए छोरी, खड़ी हो रेत में तै, पेटैगी नहीं बाड़ै। बेटी, सवेरे तो नुहाई थी, फिर माटी में भर जाएगी तू। तड़कै नुहाई थी ना, फेर तन्नै देख वो दो और करेंगी। जा, स्कूल का काम कर ले। जाओ, बेबे नै भी ले जा और काम कर ले स्कूल का, जा। और टीवी नै खोल के ना बैठ जाइए। अरे लालू, इस मुट्ठी नै खोल ले, खाद एक जगह पड़न लाग रहा है। हद कर दी भाई इननै तो। जयप्रकाश। भाई राजेश। हाँ, एक बात है भाई, धान तो कुछ ते बढ़ गए, देखी छाती छाती आवैं हैं। भाई, खूब बात कर राखी है, छाती भी कोनी आवैंगे। अरे, या तीसरी डोज पड़न लाग रही है खाद की। भाई, इतनी क्यों कराना लग रहा है? घर के खेत सैं, कोई ठेके के थोड़ी हैं, खराब हो जाएगी जमीन। भाई, ठेके के तो कोनी, लेकिन इन्हीं बिना फसल तो कोनी होवै। भाई, वो पन्ना मिला था, नु बोला, तीसरी डोज गेरां ना, तो फसल कम हो रहै है, आखिरी में बीमारी आ जाए है। भाई, दूसरे तो बेवकूफ बणाया करैं, गेलड़ी बार तीन डोज गेरी थी, 60 मण किल्ले के धान होए थे अपणे। बहस क्यों करण लाग रहे हो जेठ जी गेल्यां? दुनिया में आप तो पहलां आए थे, तो इन्हें ज्ञान ज्यादा है। ठीक सै तो, नु ज्ञान कर भाई, ये तो मैं संभाल दूंगा, तो जा घर रोटी खा ले। तम आओ तो थे, रोटी आड़ै लिया और माड़ै खा लियो बैठ के ना। जेठ जी, पूरा पूरा दिन खेतां में पड़े रहो, घर आकर आराम तै रोटी भी खा लिया करो। बेटा, मन्नै इन खेतां तै मोह हो रहा है और आड़ै जी लागे है मेरा, घरां मेरा जी कोन लागे। कोई बात ना, माँ बुलावै थी, आप घरां जाओ। दोबारा जी कोई बात कोनी, जा। ठीक है, मैं जा आऊँ फिर। हाँ। बताऊँ काम करवाइयो इन पै, वो लालू देख। ना, करा दूंगा ठीक सै। ठीक है तो। आ जा। थोड़ी देर रुक के ना, फिर सांझ सी के रोटी पोणी पड़ेगी, माँ कहवै थी, इबे बांध ले बंसटी। चलो तो फिर। ताऊ, तू मेरे पापा तै बड़ा है, तेरा ब्याह क्यां तै कोनी होया? है पागल सी, के बोल रहा है? जा खेल ले। बुरा तो नहीं मान गया छोरी का? ना बाबू, के बुरा मानना, बाळक हैं, कह दिया करें। बात तो सही है बेटा, किते न किते म्हारै भी तकलीफ हो है। आज तेरा ब्याह होया होंदा तो बाळक इन तै ही बड़े पांदे तेरे। बाबू, ना होया तो के बात होगी? इंसान के चाह्या करे, दो रोटी, वो मिलण लाग रही है टाइम पे। बेटा, मन्नै आगे दिखे है, हम तो 10 साल के, 5 साल के आगे ये रोटी भार्या पड़ जाएंगी। एक बात बता, वो जोनी रंडा है, वो घर ना रहे, उसनै कौन काढै घर तै? वो भी तेरी ढाळ जवान है, टेम खराब आण ला रह्या आगे। अपणा काम बाबू बढ़िया चलण लाग रह्या है। दो बाळक हो रे भाई के, बढ़िया सेवा करण लाग रही। भाई सै मेरे कहे में है, इस तै फालतू और मन्नै के इज्जत चाहिए बाबू। घणा समझदार हो गया मेरा बेटा। तन्नै पहले भी मेरी बात ना मानी, अर इब भी नहीं मानदा। बाबू, तू घर की टेंशन नै छोड़, किते चल्या जा कर ताश तूश खिलाणे, टाइम पास हो जाए कोई देर। हाँ, तेरा होणा है टाइम पास, 10 घंटे तो खेत में रह है। तो बाबू, खेत में काम करूँ मैं। मेरी माँ कित गई? भूख लाग रही रोटियां की। वा बैठी भीतर। मैं रोटी खा लूँ जाके, आया खेत में तै, हैं? खा ले। यो कोन मानना किसे की भी। राजवीर, तेरी बीए कंप्लीट हो ली के? बीए तो कंप्लीट हो ली भाई, पर तू क्यां तै पूछै है? अरे पूछूं था, नौकरी भी करे नहीं बे? हाँ, गुड़गांव लाग रहा हूँ कंपनी में। कौन सी में? मारुति वाली में। मारुति वाली में लाग रहा है। न्यू कहूँ था, मेरा साली है, ताऊ चाचा में, कंधा तेरा जॉब कार्ड बढ़वा दूँ। मौज कर देगा रे। मेरी माँ के गोड्यां में दर्द रह है, अर बहू आ जाएगी ना तो उसने भी सुख हो जाएगा। अरे ब्याह तो करवा दूंगा, फिर उनका जॉब कार्ड बड़ा माड़ा ए सै, पाछै कदे नू नुक्कर करो। तू नू नुक्कर की बात करे भाई, तेरा स्यान कोनी भूलूं पूरी उम्र। न्यू क्यां नै करे, थारला गोत का तो मन्ने बेरा ए है। तो चाची का गोत सै ना, वो मतलब तीनों ही लिख के दे दिए। ठीक सै, मैं पर्ची में बता दूंगा तन्ने। हाँ, पर्ची में लिख के दे दिए, मिला लूंगा मैं। हैं, फिर उड़ै करके रिश्ते की बात, और फिर तेरे धोरै फोन कर दूंगा, देखण आ जाइए एक दिन। राजबीर, क्यों बेवकूफ बणे है इसके आगे? यो किते तेरे रिश्ते करवांदा? झूठी बोर मारे, किम्मे कोनी इसके हाथ पल्ला। भाभी, नू किस तरह बोली? ठीक कहूँ हूँ। ठीक किस तरह का है? रिश्ता करण लाग रहा, दाऊ मेरे साला की छोरी रही। इसा रिश्ता करवाण आला है तो तेरा बड़ा भाई रह रहा, उसका करवा दे। भाभी, उसकी तो उम्र हो ली, इब कड़े ब्याह होगा। उम्र काढ़ी किसने है देवर? इसने काढ़ी है अपना लोभ खातर। मन्ने के लोभ सै भाभी, इसी बात करण लाग रही? 5 किल्ले बाटा आवे है उसके, जब ना ब्याह गया तो जमीन तेरे ही नाम आणी सै। भाभी, इसा कोनी मेरा भाई, इसने मैं दाऊ अच्छी तरियां जाणू हूँ। इसा है देवर यो, औरां की बेल तो चढ़ाण लाग रह्या सै, अर आपकी काटी बैठ्या सै। भाभी, नू किसे पै ताने नहीं मारया करे। ठीक कहूँ हूँ मैं, यो ताने जोगा सै। तेरा बड़ा भाई कुआरा बैठा सै, उसका न देख। हमने तो देख राख्या है। के देखण लाग रह्या सै? मन्ने कब है, थम बूझ ल्यो, के हो रहा है इसका? अरे, के बात है, क्यां तै सुन्ना बैठा है? माँ, किसे ने बहुत गहरा घाव दिया है, जो भरा कोनी। न्यू कहा करे, गोली का घाव भर ज्या, बोल का कोनी भरे। इसा के कह दिया किसे ने? बतावेगा जब तो बेरा लागेगा हमने। माँ, जयप्रकाश का ब्याह करांगे अभी। जयप्रकाश का ब्याह करेगा? हाँ। देख, किसी बावली बात करे सै यो। कुण बन्नो देगा भाई? माँ, क्या ही कमी है अपने? अच्छी जमीन तो क्या की कोनी बेटा, उम्र तो देख ले फिर इसकी। बस अब वो देखूं कोनी उम्र मैं, चाहे किमे करना पड़े, ब्याह करांगे जयप्रकाश का। दो चार दिन पहले मन्ने भी जिक्रा करया था, साफ नाट गया। मेरा भाई मेरे तै वारे कोनी, उसने मैं मनाऊंगा, थम चिंता ना करो। कोई बात ना बेटा, या तो अच्छी बात सै, ब्याह का जिक्रा कर लिया, ये तो बाद में बात करांगे। पहले न्यू बता, तेरे ती कही किसने है? ले मैं धमका के आऊंगी। माँ, धमकाण तै काम कोनी चाले, उसके थापड़ जिब लागेगा जिब भाई का ब्याह कर दूंगा। किसे तै बातचीत हो रही है के, न्यूए लाग रहा है? बाबू। इसका ब्याह कर देणी आंगे लागेंगे। बाबू देख, लगन साची हो ना, तो क्या इन बार कोनी लागे, सारा काम हो जाएगा। जब लगन के आगे 45 साल वाली मोहर लाग जाए ना, आपे ढीली पड़ जाया करे। पर तू क्यों छोरा का हौसला तोड़न लाग रहा सै? अगले के जी मां सै भाई का ब्याह करण की, तो कर लेण दे, पहले ही कड़ा मारे। जितना सोचो ना उतना आसान कोनी। ठीक सै माँ। इसने तो लागे है, तन्ने कोनी लगदा। इसका तो बहम हो रहा है, दुनिया का भौंकण का भौंकी जागी, क्यों सुने? भड़के बहुत राखे है यो तो लोगां की। तू बावला हो रहा है के? क्यों उसके ब्याह के पीछे पड़ रहा है? थोड़ी बहुत उम्र रह रही है, वो म्हारे साथ पड़ के काट लेगा। के रोटी कोनी मिलती उसने? बावली है के, रोटी की तो बात ए कोनी। फिर के बात सै श्याणा? ताना मारया किसी ने मेरे पे, अर मैं उसका जवाब देना चाहूँ हूँ। क्या का जवाब दोगे? और किस किस ने जवाब दोगे? नू तो घर गैल लोग बेरा के के कहें, सारी की इच्छा पूरी करता हांडेगा तू। एक बार यो काम हो जाने दे, सबका मुंह बंद हो जाएगा। मुंह बंद तो कोन्या करे, लेकिन अपने राह बंद कर लेगा। और जो घर में कलेश होगा ना, वो तेरे समझ से बाहर होगा। क्या का कलेश होगा, नू तो बता दे। क्यूकर समझाऊं मैं तन्ने? तन्ने समझाने की जरूरत कोनी, मैं समझ रहा हूँ। जो मैं करूँगा ना, वो ही होगा। तू बस देखदी जा, घणा हस्तक्षेप ना करे। मैं अपनी आंख्यां तै अपना नाश होते नहीं देख सकती। अरे तेरा नाश क्या होगा? घर में बहू आओगी, नाश होगा। तेरे तो बढ़िया है, छोटी भाण आओगी, तेरी सेवा करेगी, माँ की सेवा करेगी, बाबू की सेवा करेगी, और क्या चाहिए तन्ने? तू समझता क्यों ना इस बात ने? कोना अच्छा लागता, और ऊपर तै किल्ले जांगे वो न्यारे। ये आगी ने, भीतरली बात लिकड़गी स्यामी। तन्ने तो किल्ल्यां की लाग रही सै। मेरे भीतर में जख्म हो कोनी दिखा तन्ने। अरे खसम, किस घड़ी तू मेरे पल्ला पड़ा था, मेरे तो नू समझ में नहीं आती। मैं तो तेरे मारे सोचूं हूँ, म्हारे बालकां की मैं राह घाट घल जा और बड़ेरा आला ब्याह हो जा। तीन तीन छोरी हैं अपणे, कित तै ल्याओगे इतना धन, कित तै करेगा उनका ब्याह? सब हो जाएगा, तन्ने मेरे बारे में सोच ली, मेरी इज्जत के बारे में सोची? और कितनी बेइज्जती हुई है मेरी। अरे तेरे ते एक माणस ने नू कह दी कि तू ब्याह करवा दे भाई का, और तू तैयार हो गया। ईब कदे तेरे ते नू कह दे कोई, तू कुएं में पड़ जा, तो पड़ जाएगा? नू के डाक मारी जा है। बस तो फिर, इस कान तै सुण और इस तै काढ़। बताऊं, या गर्दन कट सके है, झुक कोनी सकदी। तै के चाहवै है, मैं लोगां का नीचा देख के चालूं? ना, भाई का ब्याह करा के सिर ऊंचा करके चालूंगा। ठीक सै, जा, अपणे हाथ पै खुद कुल्हाड़ी मारण लाग रहा है, फिर नू ना कहिए कि रांड ने समझाया नी। पहले नू बता, तू मेरे गेली सै कोनी? मैं कोनी तेरी गैला, मैं अपणे बाळकां गैली हूँ, मैं ही घर की गैला हूँ, और मैं बंटवारा होता नी देख सकती, और ना अपणी छाती पे छड़े जड़ते देख सकती। तू मान जा, लुगाई बिना आदमी कदे कोनी जीत सकता। तू मेरा साथ दे, जिब जीतूंगा मैं इस दुनिया तै। मन्ने सारी जिंदगी साथ दिया है, पर तू ही मेरी क्यों नहीं मान रहा? बात सुन ले, मन्ने जिंदा देखणा चाहवै ना, तो मेरा साथ दे, हाँ भरे। ठीक सै, कर अपणे मन की, मैं नहीं टोकूं तन्ने। ना, राजी हो के ना, बोल। ठीक सै। माँ, देख राजेश के जिद्दी बिगड़ रहा है। भाई, तेरे के आंट सै फिर? माँ, आंट क्या तो कोनी, टेम हो हर चीज का। फिर जब वो छोरा कहण लाग रहा तो करवा ले ब्याह। मन्ने न्यू बता, राजेश के तीन बाळक होए अर तीनू छोरी दे दी भगवान ने। जब तेरा ब्याह हो गया अर आंदे भगवान सुण लेगा, एक पोता सा दे देगा मन्ने, तो थारी नामना चाल जाएगी। माँ, ये कौन सी किताब में लिख रख्या है अक आंदे छोरा हो जाएगा मेरे? क्या गारंटी इस बात की? ये तो भगवान की देन सै बेटा, के बेरा आंदे हो भी जा। भाई माँ, देख, मैं तो खुश हूँ कोनी इस बात तै। तू खुश ना रहवे, वो खुश सै न, उसने कर लेण दे आप आला काम। और के रांडा मरेगा तू, भगवान सुण लेगा तेरी। माँ, उसके जिद्दी हो रही है, उसने नू कोनी बेरा आगे के होगा। के होगा? ब्याह हो जावां हां, मर जावां हां। माँ, टेम हो हर चीज का, मेरी उम्र तो देख, 45 पार कर ली मैंने। किमे बात ना बेटा, ब्याह का कोई टाइम ना होया करे है। अर ये तो कहा करें, के बेरा कड़ै बिल्लियां का भागा छींका टूटेगा, क्यूकर ध्यान में आएगी छोरे के? अर तेरी बात बड़ी कर दे माँ, चल मैं मान भी लूँ, तो इस उम्र में छोरी कौन देगा? किते कर्मां में होगी ना, तो जरूर आवेगी। जोर लगाए तै किमे कोनी होवे, उसने कर लेण दे आप आला काम, क्यों भड़क दे राखी तन्ने? ठीक सै माँ, थारी याए मर्जी है ना, तो बेशक कर ल्यो। ठीक सै भाई, सारे काम ठीक हो जावेंगे। जा, कर ले तू तेरा काम। अर थम ए टींगरी, थमने माटिए पाओ के खेलण नै? मन्ने दे दो रे खोसड़ा, इनका मार दूं। रांडां ने छाती फूक राखी तीनुआं ने। देख संदीप, आदमी नू विश्वास हो ना, अक वो मेरा कह्या मोड़े कोनी, उसे के धोरै आ जा है। तो भाई तू बात बता के है, जब बात मानण की होगी तो मानूंगा, अर नहीं नाट जाऊंगा। भाई देख, बात तो माननी पड़ेगी तन्ने, क्योंकि अपना देख पहली तै खूब मेल जोल रहा है। हाँ। देख, अपना भाई ब्याहणा है किसी तरह भी कर, अर तेरे भाणा है। बावळा रह गया तू, अरे किस तरह वाली बात करे है? छोरी तो 20 साल की, अर वो 45 साल का, कड़ै मेल बैठे है भाई? भाई देख, और किते मेल कोनी बैठे था ने, जिबे तेरे धोरै आया हूँ। देख राजेश, मैं राजी कोनी भाई, ना मैं यो रिश्ता करूँ। संदीप, तेरे कीड़ का फुटका कोनी होण दूँ। ठीक सै, सारा ब्याह खर्चा खुद लगाऊंगा, तू बस हाँ भर ले। यार, लाख 2 लाख रुपया में के ब्याह होते? देख संदीप, मैं तन्ने 7 लाख रुपये दे दूंगा, तेरे जी में आवै ने उतने ब्याह में लगा दिए और बाकी तू रख लिए। देख भाई, मैं मेरी बेबे का ब्याह करूँ कोनी रे। ताम आदमी बढ़िया हो, इज्जतदार, संस्कार, गाम में नाम सै थारा, ठीक सै, ज्यां तै रिश्ता कर द्यूँ हूँ, बाकी नै बेवड़ा बेशक हूँ, जबान तै नी टलूंगा। भाई, मन्ने तेरे पे यो विश्वास था कि तू डिगैगा कोनी, ज्यां तै मैं आया हूँ। कोई बात कोनी, मेरी ओड़ तै रिश्ता पक्का है, ठीक सै, इब ब्याह घड़वा ले और बेशक आ जाओ। बस ब्याह तो समझ ले, इब नवरात्रे हैं, नवरात्रे पाछै कर देंगे। ठीक सै, रुपये गेर दिए खाता में, खाता बता दूंगा तन्ने मैं। रुपये तो मैं काल गेर दूंगा, बैंक में जाऊंगा और उड़ै तै कढ़वा ल्याऊंगा, खाता में के दे दूंगा नगद में, खाता में तो घणे हो जाएंगे मेरे। हाँ, फिर जिकरा नहीं होना चाहिए किते। पागल है के भाई, म्हारा ही तो काम करण लाग रहा है, अर हम ए जिक्रा करांगे। हाँ, तड़कै नै गाम आळे बसण कोनी देंगे, न्यू कहेंगे छोरी के रपिये ले गया। तो रिश्तेदार बणै है, अर रिश्तेदार की दूर तै ही सोच्या करें। बस तो। सारी उम्र का है। थारे बरगे रिश्तेदार मिल जाएंगे मन्नै, क्यां की टेंशन है, मैं तो सुख तै रहूंगा। अरे हम तो किमे कोनी तेरे आगे, रिश्तेदार तो तू बणा खास म्हारा। ना ना, मेरे तै बड्डे तो हमेशा हो, ठीक सै। छोरा आळा होया करै, ये तो छोरी आळा होया करै छोटा। चलो ठीक सै, जो भी है, तू तैयारी कर, हैं? ठीक सै। रोटी राटी बणवा दूं? ना, रोटी खा के चाल्या था, चा तन्नै प्या दी। भाई रे, अरे तन्नै यो के करया रे? मेरा अर उसका मेल तो देख लेंदा कम तै कम। उसके गेल तन्नै मेरा रिश्ता तय कर दिया। थोड़ी बहुत तो सोच लेंदा भाई मेरे बारे में। बेबे, एक भाई का फर्ज होवै है, अपणी बाहण के पीळे हाथ कर दे। बाप का जाए पाछै नै ये मेरे ऊपर जिम्मेवारी है, मैं ब्याह थ्या दूंगा, मैं नै फेर हम हो जाऊंगा। भाई, तू तेरा फर्ज पूरा कोनी करदा, तू मेरी जिंदगी नै नरक में धकाण लाग रहा है, अर मैं या बात मानूं कोनी भाई। बेबे, आपां गरीब आदमी हां, अर आपां नै थोड़ी मोड़ी रजमरज खाणी पड़ेगी। कित्ते डगर ज्यां, मुंह पाड़ै हैं, न्यू कह किते तो मोटरसाइकिल दे द्यो, यो सौदा चाहिए, दो दो गुट्ठी, अपणा ब्योंत कोनी भाई बात सै अठन्नी का। अर जिस गेली तेरा रिश्ता करया है ना, 5 किल्ले आवैं हैं, मौज मारैगी, ठीक सै। इसे इसे आदमी कद कद मिलैं, नहीं तो अपणा ढूंढ देख के ना अगले भी नाट जावैं रे। पर ये तो भगवान बरगे हैं, जो आंदे नै रिश्ता पक्का कर लिया। अर बावली उम्र ना देखै, 8-10 साल का के फर्क होवै था? मेरा मन कोनी मानदा, तू ना नाट जा इस रिश्ता खातर। इब वो टेम जा लिया बेबे, मन्नै उनती जबान दे दी, अर जबान तै झूठा कोनी पड़ूं। मर सकूं हूं, पर ना कोनी करूं। यो फैसला तेरे हाथ में है। इब मैं मरूंगा या जीऊंगा, यो फैसला तेरे हाथ में है, सोच लिए। प्यार वफा है, भाई। प्यार सजा है, प्यार वफा है, प्यार सजा है, प्यार दुआ है। माँ, माँ। आगे के? देख ले ताई, भाई का गंडा तो पाट गया, पर बहू पटाखा सी आगी। सही कह है बेटा, मेरी किस्मत में थी या बहू। हाय, मैं थी तेरी किस्मत में सासू बनना, बढ़िया हो गया। ए बेबे, तू तो यो भी बेरा ना के धर रही है बेटी। इतना राजी हो गया होगा बेटा, सीधा मुंह कर ले बेटी थोड़ा। हाँ माँ, इतना खुश जिस तरह एक आदमी जंग जीत के खुश होया करे। तू जंगे जीती सै तन्नै, आ जाइए। तै क्यां तै भूंडा मुंह कर रहा है, तै भी खुश हो जा। तू तो बहू ले आया, सुथरा मुंह कर ले। बोलदा ए कोनी यो तो। मंजू, बोलदी कोनी? के बोलूं? एक बात पूछूं? सही बताओगी? मन्नै बेरा तू इस ब्याह तै खुश कोनी है ना? ना ना जी, किसी बात करण लाग रहे हो? आपकी मेरी खुशी अलग अलग थोड़ी ना है। आप खुश तो मैं भी खुश। या बात तो आप मेरा मन रखण खातर कहो हो, क्योंकि आपनै पता है आपकी और मेरी उम्र में घणा ए फर्क सै। देखो जी, उम्र का फर्क है ना, वो तो है ही, कोई दिक्कत कोनी मन्नै इसतै। विधि का विधान है, जो लिख राख्या था वा बणगी, अर आपके साथ ही मेरे संजोग थे, तो मैं हंसी खुशी आपके साथ रहूंगी, चिंता ना करो आप। मंजू, तन्नै है ना मेरी सारी शंका मेट दी। अर देखो, मेरे भाई नै आपके पल्लै बांध दी ना, तो मैं इससे पल्लै के बंध के रहूंगी। चल, सारी बात छोड़, न्यू बता, आपनै खाण पीण में के पसंद है, के ल्याऊं? इब तो मेरा किम्मे खाण नै जी कोनी करदा। कोए देखण नै हो, कोए देखण नै ना जाइयो। राजवीर भाई, तेरे लिए कंपनी में मेरा भी जुगाड़ करवा दे किते। के जुगाड़ कराऊं तेरा? 2 दिन नौकरी पै जावै है, एक महीना घरां छुट्टी मारै है, कोई ना राखै न्यू तन्नै। ओ भाई, मजबूरी भी होया करै, जिब छोड़ी थी वा दूसरी नौकरी मन्नै। अर इब काल कती मन तै ठान लिया मन्नै, यार मैं पक्का उड़ै ए नौकरी करूंगा जम की। ठीक सै, छो ना ठावै, करवा दूंगा किते न किते बात। जान का गाला सै। और यो पटाखा किसका? पटाखा कोनी, अपने भाई जयप्रकाश की बहू है। जयप्रकाश की बहू? अरे या, यो पीपल कित तै पाट्या है? भाई बिचौला था तगड़ा, जब हो गया ना, तेरा अर मेरा कोनी होया, आप ही रांडे हांडण लाग रे। ओए होए। जयप्रकाश भी कसूती किस्मत ले रहा है। हाय रे जयप्रकाश। एक्टिंग ना करे, कोई बांगड़ मारेगा, ठीक सै, अर गेली मन्ने पिटवाओगा। एक्टिंग कोनी, जान का गाला है यो तो। अपनी भी गाल गाल हो ली, आजा, पिटेगा वो। मन्ने नीने ले चल यार। अरे नीने फिर हॉस्पिटल में कौन ले जा तने? मंजू, न्यू किस तरह खड़ी है बेटा तू? बहू सै आड़े की, सिर पर लत्ता गेर ले। तो मैं तो आई जद की नू रहूं हूँ माँ, के दिक्कत है थारे? थारा बेटा है किमे, मैं कोनी कहंदा जद मन्ने। तो बेटा तो कोनी, के हमने तो कोनी अच्छा लगदा, हम तो पुराने विचारां के सां। माँ, मैं आजकल के विचारां की हूँ और मैं अपनी मर्जी की मालकिन हूँ। मन्ने जो अच्छा लागेगा ना, मैं वो ही करूँगी। मंजू, तन जितना ढका रहे ना, उतना बढ़िया है, और जितना उघाड़ेगी, उतना ही भूंडा है। अदब तो रहना जरूरी है। जब तू प्लाट में जा या घेर में जा है, तेरे सर पर चुन्नी नहीं रहती। बहू तो मैं भी हूँ, और चार लोग देखे तो के कहें कि देख, फलाने की बहू सर उघाड़े हांडे है, इज्जत कोनी इनके। सुण ए इज्जत आली, तू उम्र में भलाए बेशक बड़ी हो मेरे तै, फेर नाते में मैं तेरे तै बड़ी हूँ, तो मन्ने लेक्चर ना देवे। सही कहा बेटी, बहू या भी सै इस घर की, देख ले कितनी इज्जत तै रहवे है, और जितना बालक अदब में रहेगा ना, उतना ही बढ़िया रहेगा। बहू बेटियां के लखण कोनी तेरे ये। माँ, कौन सी अभद्रता खिंडा दी, नू तो बता दे। कपड़े देखो मेरे, पूरे पहर रही हूँ, ना कि मैं छोटे छोटे पहर के हांडदी। ये तो सर पर लत्ता तो गेर ले, तेरा सुसरा भी हांडा है, हैं? और भी आ जाए घर ने होका पीणिये। तो सुसरा बाबू ए तो है मेरा, इसा ए बाप मेरा घर ने था, इसा ए आड़े है माँ। माँ। थमने तो बेफालतू के पचौड़ चाहिए हैं। देख बेबे, तेरा जो जी करे ना, तू वो पहर। पर एक चीज और सुणन में आई है, उस बात पर जरूर ध्यान दे लिए। समझ गई होगी मैं के कहना चाहूँ। तू के कहना चाहवे है? ये ना मेरे आगे ना बैंडा कर, जाके तेरा काम कर ले। दिमाग खराब करके धर दे मेरा। या बहू आई है अक थानेदार? ठीक सै माँ, इब तो घर बस्या रहे, चुप्पी खींच लेंगे तो ही बढ़िया है। ठीक सै बेटी। सब्जी बना दो। बना ले, और ना कहा कर इसने किमे भी। हाय मंजू, किमे घणी खुश हो रही है, मेरा देवर जमा राजी राखे तने। ना ए बेबे, के राजी राखणा में राखा है बस। के बात है? के बात के? तड़के तो बेबे वो खेत में लिकड़ ज्या सै, शाम नै आवे, रोटी खा पी के नहा धो के नू कह देगा, मैं तो थक रहा सूं, और पड़ के बेबे सो ज्या सै। आई, काम तो होवे है खेतां में। फिर काम तो होवे है बैरण, किमे हांसणा, बोलणा, बतलाणा, किमे तो होवे है ना, क्यां का सुख ए कोनी। कोई ना मंजू, तन्ने भी आदत पड़ जाएगी राम राम तै। उम्र का तो तकाजा होवे सै बेबे। ठीक सै बेबे, जिसा सै उसा। ये मेरे भाई ने बांध दी इसके पल्ले, तो जिंदगी तो मन्ने काटणी ए पड़ेगी। चाहे मैं हंस के काटूं अर चाहे मैं रो के। कोई ना बेबे, हो जाएगा टाइम पास, नुए राजी बोल के। या तो है ले, टाइम पास ए करणा लिख राख्या है, और उम्मीद भी के है। उम्मीद तो याद आई, किमे सै? ना ए बेबे, इबे तो किमे कोनी। और तू कर आई के घर का काम? ए मैं तो काम कर लिया, किमे पड़्या सै। ठीक सै बेबे, जाऊं सूं मैं, तने बेरा म्हारली बुड्ढी बरड़ाण लाग जाएगी ना तो डटे ही कोनी। ठीक सै बेबे, जा, करां काम मैं भी। देख कुलदीप, मन्ने तेरे ते पहले भी बताई थी अर मैं इब फेर बताऊं हूँ, मन्ने सिर्फ तू ही अच्छा लागे है। उसके गेल्या तो मन्ने नू लागे है कि मैं जिंदगी ने घुट घुट के जीण लाग रही हूँ। अर तू ए बता, कितने दिन आपां छुप छुप के मिलांगे? भतेरे दिन हो लिए, लोगां का शक भी होण लग गया। देख मंजू, बात तो तेरी भी सही है, पर तन्ने भी तो बेरा है, तू उसकी बहू है और मेरी भाभी लागे है। फिर बहू हूँ तो के बात होगी? मैं उसने छोड़ण ने तैयार हूँ, सिर्फ तेरी खातर। बस तू मन्ने इस कैद में तै ले जा किते न किते। मैं कोन रहना चाहती उरे एक मिनट भी। यार, मेरा दम घुटे है उरे। तन्ने नू भी बेरा है के जै आपां उरे चले गए ना, गाम में, परिवार में थू थू हो जाएगी। पर मैं औरत होके सारी दुनिया तै लड़न ने तैयार हूँ, और तू मर्द होके पीछे खिंचावे। तन्ने नू भी बेरा है, वो 45 का है और मैं 20 की। कित तै जोट मिलगी म्हारी। और तन्ने एक बात का और बेरा है, मैं इसके गेल्या जबरदस्ती ब्याही थी। मेरे भाई ने 5 लाख रुपया में बेच दी मैं इसके। इब तू ए बता, मैं गलत हूँ कि सही हूँ? ना, ना, तू सही है और तेरे गेल धापगी गलत होया है, ठीक? जद्दे तो मैं तन्ने कहूँ कि मन्ने आड़े तै इस दुनिया तै किते दूर ए ले जा, अपणी एक अलग दुनिया बसावांगे, राजी खुशी रहवांगे। बेरा है, 5-7 दिन का टाइम दे दे मन्नै, फिर आपां एक दिन बहुत दूर चालांगे। पक्का? पक्का, प्रॉमिस। ठीक है तो। आ जाइए। देख भाई जयप्रकाश, मेरा हक तो कोनी मैं बड़ा भाई नै समझाऊं, लेकिन मेरा फर्ज बणै है मैं उसनै सच्चाई तै अवगत कराऊं। भाभी, जो गल चालै है। के कहण लाग रह्या तू राजेश? ठीक कह राजेश, मन्नै भी सुणी है। हम तो कहंदे आच्छे लाग्गां कोनी, तू ए समझा सकै उसनै। बाबू, तमनै कोई किमे कह द्यो, जब भी मान के बैठ जाओ हो। क्यां तै भाई, हम पागल सां अक बालक कुत्तां नै खा रखे हां? तो मैं इन्नै कहण लाग रह्या, मन्नै कोई ना कहंदा। भाई, धणी नै कोई कोनी कहा करै, एक दूसरे नै बता कर। माँ नै समझाण की कोशिश करी थी, सिर पै आई, तेरे तै दबेगी, तू समझा दे हिंदी में, नहीं तो बहुत बेइज्जती हो जाएगी अपनी। वा तो मन्नै न्यू कह सै, पहले मैं तो न्यू रहूंगी। राजेश, जब मेरा ब्याह कोनी होया था, जब भी थारै दिक्कत थी, अर इब हो गया, जब भी थारै दिक्कत है। भाई, थारी दिक्कत मेरे पै ना मिटै। हाँ भाई, इतने जणे तेरे तै कहण लाग रहे हैं, या बात भी तन्नै झूठ लागै है के? बाबू, झूठ की बात कोनी। बाबू, इसमें दवा बण रही है, ल्यान दे आँख में गाला मरी फोड़ेगा। अरे, इज्जत का सवाल है, यो ज्यादा समझावां भाई तन्नै। इसकै कोनी समझ में आवै भाई। टेम रहंदे संभाल ले भाई। इसनै समझाणा अर ऊँट रेल में चढ़ाणा बराबर बात सै। क्यां तै माथा मारो इसकै गेल। बाबू, तम सारे होगे एक, अर मैं रह गया एकला। इब तमनै ये बात आवैंगी। अरे हम एक जरूर हां, लेकिन सच्चाई कानी हां, गलत कोनी हम। ज्यातै कहवां, दर्द हो यार भीतर में। वा बहू हमनै भुंडी लागै है। म्हारी भाभी है, इज्जत सै म्हारे घर की। हैं? वा बाहर जावै सिर पै तै चुन्नी तार कै, कदे कह है तू अक भुंडी लागै है? बाबू, इन्नै आज दीखगी चुन्नी। शुरू में आई जब मन्नै कही थी ना, अक समझा दे उसनै। अरे चुन्नी आली बात पाछै जा ली, बात बहुत बड़ी हो रही है, समझा कर तू। यो कोनी मानना। ठीक। क्या न मानना था, पत्थर हो रहा है जमा, आदमी हो तो समझे। और कल नै कोई बात होगी ना, तो फिर तेरा ध्यान ला लिए। इसका के ध्यान लाणा है? हाँ। बेइज्जती तो म्हारी होगी। यो तो बेइज्जती करवाण पै बैठा है। बाबू, तमनै आज बेइज्जती दीखगी, जब मैं नाट्या करता, मेरा ब्याह ना करो, ना करो। फिर भुंडा कर दी के? हाँ? हमने कौन सा गुनाह कर दिया? यो रंडे पै तार दिया तेरा। हाँ, डरना था रंडा बणा रै पित्तर तू इनका। अच्छी सोची होगी तेरी। माँ, ठीक सै, इब जाके मैं उसके हाथ तोड़ दूंगा ना, तो सारा सुहान हो जाएगी। भाई, हम न्यू कोनी कहंदे उन्नै जान तै मार दे, हम तो न्यू कहां धोरै बैठ के समझा दे, तेरी मान जाएगी। भूंड की ढाल उल्टा चालै सै। चल रहा हूँ माँ, ठीक सै। तोड़ देगा यो हाड्डां नै, वा तेरे नै तोड़ दे, इसा भला सा तू। इसकै कोनी समझ में आवै भाई। समझाओ तो मान नहीं जा रहे। जो पट्टी इसती पढ़ा रखी है ना, वा ए बात बोल रहा है। गुलाम हो रहा है यो तो इब उसका। तू ध्यान रख्या कर उसका, बाहर भीतर जा तो। हाँ, उसकै पल्ले कै बांध दे मन्नै। बाहर जागी तो गेल गेल, घर आवेगी जब गेल गेल। माँ, वा चाहे किसी हो, अपना फर्ज बणै है, आपां ध्यान रखां उसका। भाई, कितना का ध्यान रखूं? बालक तो सै कोनी वा, अक गोदी ठाए हांडे जांगी सारे दिन मैं उसनै। तो घर तै ना लिकड़न दिया करै, किते जा तो पूछ्या कर के काम सै, मैं कर आऊंगी। अगली न्यू कहेगी, मेरा काम सै, मैं ए कर आऊंगी। बता, के कहूं उसनै? ठीक सै माँ, तू भी कोनी मानै। तमनै शर्म कोनी आवै के? के बात होगी, किमे बताओ भी गा। बताऊं भी मैं गा। आज ताईं मेरी माँ नै, मेरे बाबू नै, मेरे भाई नै मेरे तै किम्मे कोनी कही थी, लेकिन आज तेरी वजह तै उन्नै इतना सुणनी पड़ी है मन्नै। तो सुणन आले तो काम ए करै है। क्या कर दिया मन्नै? क्यों, के कोनी करया तन्नै? तेरा अर मेरा कौन सा हाण था, न्यू बताइए। फिर भी तन्नै मेरे गेल ब्याह करया, क्यों? क्यों मेरी जिंदगी खराब करी? अकल नाम की चीज कोनी थी के तेरे में? नहीं, हाण नहीं था, तो क्यों करवावै थी ब्याह? मेरा तू दिमाग खराब ना करै। दिमाग की इसी तिसी करके धर दे है। एक तो उल्टे काम आप करै, अर फिर सुणावै भी मन्नै। इब के ड्रामा है यो? ड्रामा के है? जांगी आड़ै तै मैं, आड़ै कोनी रहूं तेरे धोरै, भतेरे दिन रह ली। मेरी बात सुन। मेरै हाथ लगाण की जरूरत कोनी है। हाथ लगाण की जरूरत कोनी, हाथ नीचे कर ले, ना तो देख लिए, इसा काम कर दूंगी, खान कुत्ता खीर। बहुत सहन कर लिया, इब कोनी करूं मैं। अर जड़ै मेरा जी करेगा ना, मैं ओड़ै रहूंगी अर ओड़ै जाऊंगी। तू बेइज्जती ना करवा म्हारी। बेइज्जती, बेइज्जती तन्नै मेरी करी है कि मैं तेरी करूं हूं? ए, के हो गया? क्यां तै बैग ठाए खड़ी है तू? के हो गया के माँ? थमनै जमा भी शर्म कोनी आई? इस बुड्ढे ढांड कै मैं लगा दी पल्लै। थोड़ी बहुत तो शर्म कर लेंदे। अरे मेरा भाई तो याणी उम्र का था, छोटा था, ज्ञान कोनी था उसनै, थमनै तो ज्ञान होगा। अर फिर भी मेरे गेल या नाइंसाफी करी थमनै। तो भाभी, इब तो सब किमे हो लिया, इब के हो रहा है तेरा, इब कित जागी तू? इब भी बहुत कुछ रह रहा है, अर मैं मेरी जिंदगी खुल के जीणा चाहूँ हूँ। इस बुड्ढे लोग कै कोनी बंध के रहणा चाहती। अर मैं न्यू कहूँ, इसमें थम ना ही बोलोगे ना, तो ही ठीक रहेगा। क्यों नहीं बोलूं? म्हारी इज्जत का सवाल है यो। म्हारे तै घरां जाएगी तो म्हारी इज्जत के रह जाएगी? कौन सी इज्जत है? जो इज्जत कोनी देखी थमनै, 20 साल की छोरी 40 साल कै ल्या दी, जो इज्जत कित गई थी थारी? बात सुणे, आई तो तू होगी इसकै गेल, जब भी तू नाट सकै थी। इब आड़ै घर बसा के नै फेर जागी तू टांडा टेरा ठा कै, आच्छी लागेगी के? जबरदस्ती ना, यो मेरे लायक था के? 5 लाख रुपया का लालच दिया मेरे भाई तै। 5 लाख रुपया में ल्याए हो थाम मन्नै उरै? नुए ना आई मैं, अर मैं उरै आ भी गई तो कौन सा सुख मिल गया मन्नै? लुगाई नै हर चीज का सुख चाहिए होवै है, इस बात का थमनै भी बेरा होवै है। अर मैं थारे आगै हाथ जोड़ूं, इस तै फालतू मेरे पै और किम्मे ना कुहाओ, मन्नै जाण द्यो। राजेश, के कह थी या बहू? ठीक कह थी बाबू या। मन्नै अपनी जिद्दी पूरी करण खातर, उस तान्ने आला का मुंह बंद करण खातर यो सारा खेल करया। कर लिया, हो ली बेइज्जती। इब राजी है? पड़गी तेरे कलेजे नै ठंडक? मन्नै बहुत समझाया बाबू। अर इब, इब इज्जत बचगी तेरी? इब तो माटी में रुलगी। पहले तै भी भुंडा काम कर दिया तन्नै तो, किते बोलण जोगे कोनी। सारे गाम में थू थू होगी, सिर्फ तेरी एक गलती के कारण, अपनी मैं नै ऊपर राखण खातर। हाँ भाई, उसका के कसूर काढां? वो तो ब्याह नै पहला ही नाटै था, अर तू इसा काम करके ल्याया है। मुर्दे में जान घालै था बाबू। गलती है मेरी बहुत बड़ी, मेरे चिंड चढ़ गई थी। अक मैं जो करूँ ना, वो सही करूँ हूँ, लेकिन इब बेरा पट्या है, वो बहुत गलत था। हमेशा फैसले गलत होया करें, अर ठंडे दिमाग तै लेवै ना फैसला, तो गलती नहीं होवे तेरे तै। बेटा, ये जिद्दी है ना, नाश कर दिया करें हैं। Our new शुक्र माने या बहू बहू गई है, ना आड़ै ऊट मटीला ठा दे सब क्यां का, फेर कड़ै बड़ै तू, हैं? माँ, इस तै बाध के नाश हो है, घर की इज्जत चली गई, और के रह गया? और के रह गया? जमीन मांग के जब बंटवारा खातर खड़ी हो जाएगी कि दे मन्नै आधा हिस्सा। दे देगा फेर, भतेरे ले रहा है। दे दी अपने बालकां का मुंह का खोस कै नै। रुपया पैसा, जमीन जायदाद, इज्जत तै बाध कोनी होंदी। फेर इज्जत का डोंडरा करण लाग रहा है, अपनी गलती नहीं मानता। किसा आदमी है तू? बहू, तेरे आगै मैं हाथ जोड़ूं हूँ, ना परेशान करो मन्नै, किमे तो परेशान मैं हो रहा हूँ। रो क्यों भाई? इब इसका जी जवा सा ना रो ले। पहले न्यू तो था कि सै कोनी बहू, अरे भाई हुई गई, म्हारे बरगे की भी आत्मा रुआ दी इसने। तू मेरा लक्ष्मण बरगा भाई था, लेकिन तन्नै मेरा सौदा 5 लाख में करया। भाई, मैं तेरा भला चाहूँ था, मखा भाई का घर बस जाएगा, मन्नै के परेशानी होगी। ठीक तो आपने इसकी जिंदगी बेरंग कर दी। आप तो न्यू सोचो थे कि इसकी जिंदगी में रंग भर दूंगा, पर इब तो उजाड़ दिया सब किमे तन्नै। क्यूकर जीवैगा इब आदमी? आदमी जो सोचे वो होंदा कोनी, किमे सोचे अर किमे हो जाए। मन्नै के बेरा के सोच्या। अपणे तै स्याणा भी नहीं समझणा चाहिए किसे नै। बस चुप हो जाओ, काल नै इसकै किमे हो गया तो? क्यों रामायण बणा रखी आड़ै? चाल रे, खड़े हो आड़ै तै, क्यां तै बैठ गया, इब रो ले इसका जी जवा सा नै, खड़े हो। न्यू सोचिए बुरा सपना था, किमे बात कोनी। चल, काम कर ले तेरा। न्यू समझ ले अपनी गलती थी और उसकी सजा आपां नै मिल गई। अपनी नहीं, तेरी। मेरी माँ। हाँ। मेरी थी। हम तो रोए थे तन्नै, ना पंग्यां में पैर दे बेटा। भाई, बड़े बूढ़े कहंदे आए, जल्दबाजी में जो फैसला लिया जा ना, वो हमेशा गलत ही हो है। ठीक सै बाबू, के इलाज? राम राम जी सारयां नै। वीडियो थामी नै देखी ली भाई, इसमें आमी नै के दिखाण की कोशिश करी है। देखो, उनका अगर संजोग तो भगवान मिला दे है, लेकिन चलाणा इंसानां का हाथ में है भाई। अगर किसे भाण बेटी की शादी हो भी जा है, चलो मजबूरी रही कोई भी, कुछ भी रहा हो, तो उसनै निभाण की सोचो। जिस तरह उननै करया ना, यो करके तो कद्दे भी ना जाओ भाई, क्योंकि इसमें दो घरां की इज्जत चली जा है। हाँ, एक चीज और बतावांगे भाई, इस तरह इस भाई की जिद थी, किसी ने ताने मार दिए, टोंट मार दिए, उन खातर भाई का रिश्ता करूंगा, करूंगा। उम्र देखो और उनकी जोट देखो, अगर जोट नहीं मिलेगी ना, तो रिश्ते नुए खिंडेंगे। भाई, कहण का मतलब है, जा ना तो ब्याह नै निभाण की कोशिश करो, चाहे उम्र हो, चाहे भी रंग हो, चाहे न्यू कहते रंग यो काला, यो गोरा, मेरा ना चाले इसी गेल्यां। माँ बाप नै ब्याह दिए ना, और एक बार ब्याह हो जा ना, तो फिर आदत पड़ जा। अपणा न्यू सोचो कि भी माँ बाप की इज्जत का ख्याल रखणा है। भाई, स्टोरी में तो हमने दिखा दिया भाई, वा कौन रुकी, छोड़ के चली गई। लेकिन कई बार के हो है, बुढ़ापा में शादी कर दे हैं, अगला बुढ़ा हो जा है, वा जवान रहे है, तो भी दुर्गति है भाई। तो कहण का मतलब यो है भाई, ऐसा काम ना करो, जो हिसाब किताब का काम है ना, वो करना चाहिए। मेल मिलाना जरूरी है। इस स्टोरी का मेन उद्देश्य यो है भाई। बिल्कुल। जमा। जय हरियाणा। जय भारत।